सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। श्रीकृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। बोलिए श्याम सुंदर भगवान की जय। बोलो ग्यारस माता की जय। एकादशी विर्त जो फल हर महीने में 2 ग्यारसियूं ईंदियूं आहिनि। असांजे ऋषियुनि इन्हनि ॿिन्ही ॾींहंनि में अन्न खे छॾे फल आहार करण जो ॾाढो चङो नियम ठाहियो आहे। उन्हनि जो ख़ासि उपदेश इहो हो त पेट में जो रोज़ अन्न वञे थो, जठरा अग्नि जेका उन्हनि खे पचाए थी, तंहिंखे कुझु आराम ज़रूर मिलणु घुरिजे। इन्हीअ लाइ असांजे महात्माउनि हर महीने में 2 भेरा ग्यारस जो विर्त रखी भोजन बंदि निराहार जो नियम मुक़ररु कयो, जंहिं करे शरीर सदाई तंदुरुस्त ऐं निरोग चङो भलो रहे थो। भगवान श्री कृष्ण पंहिंजे पवित्र मुखारविंद सां ही वचन चया आहिनि त विर्त रखण सां मन जो मैल दूर थिए थो ऐं जन्म जन्म जा कयल पाप ईअं भस्म थी वञनि था जीअं बाहि में काठियूं जली भस्म थी वेंदियूं आहिनि। न रुगो एतिरो पर ईश्वर जो साक्षात दर्शन बि थिए थो। विर्त रखण जी विधि। विर्त रखण वारे खे घुर्जे त सुबुह सवेर उथी ॾंदण ऐं सनान पाणी करे श्री विष्णु भगवान जो पूजन करे, तिलक चाड़े, तुलसीअ जी माला गिचीअ में पाए, अगरबत्ती या ॿी का सुगंधित धूप जलाए, दीपक ॿारे, भोग लॻाए, तंहिंखां पोइ भॼन भाव सां हरि कीर्तन ऐं भगवान जी आरती करे, सॼो ॾींहुं मन खे एकाग्र रखी कथा वार्ता में वक़्तु गुज़ारे। अधर्मी, पाखंडी, कुपात्र, नास्तिक ऐं निंधणकनि नीचनि जो भुली बि संग न कजे। शांतीअ में रहिजे, पर जेकॾहिं ज़रूरी कार्यवश लाचार वञणो या ॻाल्हाइणो पवे त सुबुह सवेर सिज देवता जो दर्शन करे छॾिजे। राति बिरात थिए त हरिअ जा गुणानुवाद ॻाइजनि, जागरण कजे। उन्हनि जो बि वॾो महात्म आहे। 12 ॾींहं उथी नितनेम करण खां पोइ हिकु वेद पाठीअ खे खाराइजे या अतिथीअ खे भोजन कराइजे। कुझु सीधो सामान दान करे पोइ विर्त छोड़णु घुरिजे। जेको मनुष्य अहिड़ीअ तरह करे थो तंहिंखे यज्ञ जहिड़ो फल मिले थो। जेको मनुष्य फल आहार करे थो तंहिंखे विर्त जो फल मिले थो। 11 ॾींहं जेको बि दान कजे सो हमेशह सुपात्र ब्राह्मण ऐं घुर्ज वारे खे ॾियणु घुरिजे, छो त सुपात्र ब्राह्मण खे दान ॾियण करे मन घुरियो फल प्राप्त थींदो आहे। दान कंदड़ हिन लोक तोड़े परलोक में आनंद भोगींदा आहिनि। तंहिं करे दान ज़रूर करणु घुरिजे। कुपात्र खे दान ॾियणु ॼण त कलर ते ॿिज छटणु आहे। तंहिं करे सोचे समझी दान कजे। फल आहार करण महिल कूंडो भरे खाइजे, इहो वाजिब नाहे। तमामु थोड़ो फल आहार कजे।
न को पेड़ा बर्फियूं बादामियूं रेवड़ियूं किशमिश ड्राखा आदिक गरा खाधा खाई पेट नक ताईं पूर करे पोइ बि चवे थो त भाई मूं अॼु विर्त रखियो आहे। जेसी ताईं पंहिंजे ऋषियुनि मुनियुनि जे रीत मूजिब आचार वहिंवार न कबो तेसी ताईं असांजो देश उन्नतीअ जे ॾाके ते चढ़ी न सघंदो। तंहिं करे भारत जे हर हिकु नर नारीअ खे हीउ ग्यारस जो विर्त श्रद्धा ऐं प्रेम पूर्वक रखी सुर्ग ॾांहुं वञण जो पहिरियों ॾाको ज़रूरु ठाहिणु खपे। ग्यारस जो असुलु मतिलबु आहे 5 ज्ञान इंद्रियूं ऐं 5 कर्म इंद्रियूं उन्हनि खे पंहिंजे वस में रखणु। मन ॾाढो चंचल आहे, उन्हीअ खे वस करणु का सवली ॻाल्हि नाहे। ग्यारस विर्त रखण करे मन पवित्र थिए थो, मनुष्य जा ख़्याल सुधरनि था ऐं इंद्रियूं शुद्ध थियनि थियूं। धर्मात्मा मनुष्य खे घुर्जे त कृष्ण पक्ष ऐं शुक्ल पक्ष जे ॿिन्ही ग्यारसुनि में भेद भावना न रखे। अचो त हाणे ग्यारस जी कथा ॿुधूं। पुरुषोत्तम मास जी कमला परमा ग्यारस श्री पद्म पुराण जे उत्तराखंड सुफ़े 677 में युधिष्ठिर भगवान श्री कृष्ण जन खां पुछनि था त हे मधुसूदन, हाणे कृपा करे ॿुधायो त पुरुषोत्तम महीने जे शुक्ल पक्ष में कहिड़ी ग्यारस थींदी आहे। योगेश्वर भगवान श्री कृष्ण चवण लगा त हे युधिष्ठिर, हीअ ग्यारस पुरुषोत्तम महीने जे शुक्ल पक्ष जी एकादशी तिथीअ ते थींदी आहे, जेका सभिनी पापनि खे नाश करण वारी आहे। हीअ ग्यारस पुञनि जे वधाइण वारी ऐं सभिनी रिधियुनि सिधियुनि जे ॾियण वारी आहे। हीअ ग्यारस परमेश्वर खे ॾाढी प्यारी आहे। पुरुषोत्तम जो उत्तम महीनो सभिनी महीननि में श्रेष्ठ आहे। कमला ग्यारस पुरुषोत्तम महीने जे एकादशी तिथीअ ते थींदी आहे। जंहिंखे स्वर्ग जा सुख माणणा हुजनि सो ही पवित्र विर्त ज़रूरु रखे। जंहिंजी कथा हिन तरह आहे। अवंतीपुर में शिव शर्मा नाले हिकु ब्राह्मण रहंदो हो। उनखे 5 पुट हुआ। उन्हनि मां जेको सभ खां नंढो पुटु हो उहो ॾाढो दुराचारी हो, जंहिं करे संदसि पिता हुनखे घर मां कढी छॾियो। हू घर मां निकिरी घुमंदो घुमंदो प्रयागराज तीर्थ ते अची पहुतो। उते त्रिवेणीअ में सनानु करे बुख खां व्याकुल बन में घुमी रहियो हो त हिनखे हरिमित्र मुनीअ जो आश्रम ॾिसण में आयो। उते पुरुषोत्तम महीने जे करे घणा माण्हू कठा थिया हुआ ऐं श्री कमला ग्यारस जी कथा थी रही हुई। हिन बि सिक सां कमला ग्यारस जी कथा ॿुधी ऐं ग्यारस जो विर्त रखियो। अधु राति जो माता श्री लक्ष्मीअ सुपने में अची चयुसि त हे ब्राह्मण, तो पुरुषोत्तम महीने जी कमला ग्यारस जो विर्त रखियो आहे, तंहिं करे मां तोते प्रसन्न आहियां। छो त जेके हिन कमला ग्यारस जी कथा जो हिकु श्लोक या अधु श्लोक जो पाठ कंदा या ॿुधंदा आहिनि, उन्हनि जा करोड़े जन्मनि जा पाप नाश थी वेंदा आहिनि। अगरि हिन ॾींहुं एकादशी ऐं 12 तिथि गॾु हुजे ऐं राति थींदे 13 तिथि मिली वञे ऐं उन में विर्त रखण करे 100 यज्ञनि करण जो फल मिलंदो आहे। विर्त रखण वारे खे खपे त श्री विष्णु भगवान खे हिन रीत वेनती करे त हे कमल नयन भगवान अच्युत, मां तव्हांजी शरण में आहियां ऐं राति जो जागरण करे ॿिए ॾींहुं सुबुह जो सनानु पाणी करे ब्राह्मणनि खे भोजन खाराए विर्त छोड़े त उनखे मोक्ष जी प्राप्ति थींदी आहे। भगवान श्री कृष्ण चवनि था त हे राजन, एतिरो चई श्री लक्ष्मी देवी उन ब्राह्मण खे मन घुरियो वरदान ॾेई अंतर ध्यान थी वई। पोइ उहो ब्राह्मण बि पंहिंजे पिता ऐं परिवार सां मिली हिन संसार जा सुख भोगे अंत में मोख खे प्राप्त थियो। बोलो श्री ग्यारस माता की जय, श्याम सुंदर भगवान की जय। अचो त हाणे मिली करे आरती कयूं।
ग्यारस माता, मैया जय ग्यारस माता। जेको तुझो विरत रखे थो, जेको तुझो विरत रखे थो, फल उन सब पाता। ओम जय ग्यारस माता। श्रद्धा रखी जो तोखे मनाए, प्रसन्न थिए दाता, मैया प्रसन्न थिए दाता। तन मन जा दुख दूर करे सब, तन मन जा दुख दूर करे सब, चित चरणन लाथा। ओम जय ग्यारस माता। पर उपकारी सदा प्यारी, गुण वेदन गाता, मैया गुण वेदन गाता। कृपा करे तू भगतन साथी, कृपा करे तू भगतन साथी, पंहिंजा गंढी नाता। ओम जय ग्यारस माता। जय जय तुझी ओटवतिया, बेटी जम खाता, मैया बेटी जम खाता। लोक तोड़े पर लोक बिन्ही में, लोक तोड़े पर लोक बिन्ही में, तू विधाता। ओम जय ग्यारस माता। कथा बुद्धि जो ध्यान धरे तो, वने रंग राता, मैया वने रंग राता। दास उदासी शरण में आयो, दास उदासी शरण में आयो, सफल कजाए यात्रा। ओम जय ग्यारस माता। ओम जय ग्यारस माता, मैया जय ग्यारस माता। जेको तुझो विरत रखे तो, जेको तुझो विरत रखे तो, फल उन सब पाता। ओम जय ग्यारस माता। बोलो श्री ग्यारस माता की जय। श्याम सुंदर भगवान की जय। परिकल्पना ऐं तैयार कंदड़ साईं मुरलीधर उदासी, रायपुर छत्तीसगढ़। स्वर ऐं संगीत साईं गुरमुखदास, सिंधु वाणी स्टूडियो, इंदौर, मध्य प्रदेश।